अनला सुरु जूसांलि येँया दक्षिण पश्चिमय् लागाय् लानाच्वंगु चन्द्रागिरी नगरपालिकाया वडा ल्याः 9 लय् दुगु मत्स्यनारायण देगलय् पुरुषोत्तम मास मेला न्ह्यानाच्वंगु दु। साउन 2 गतेनिसें न्ह्याःगु मेलाय् भक्तजनत म्वःम्वः जुयाच्वंगु दुसा अथे मेलाय् स्नान यायेत नं यक्व हे भक्तजनत थ्यनाच्वंगु दु। मत्स्यनारायण द्यःयाथाय् अनला, पुरुषोत्तम मास वा मलमास ज्वःसि मेला जुइ। अनलाबलय् मेगु छुं कथंया भिं ज्या वा द्यःया ज्या याये मज्यू धाःसा थ्व इलय् मत्स्यनारायण द्यःयाथाय् मेला जुइगु खः। अनलाबलय् मत्स्यनारायण देगलय् मेला जुइगुलिं थुकिया महत्व तसकं दु धकाः धाइ। अनलां न्या जन्म कयाः मत्स्यनारायण देवं पवित्र यानाब्यूगुलिं नं अन वनाः दर्शन यायेगु भिं धकाः धाइ। अनला ज्वःसि केँया बुइ मालपा दान यात कि पुण्य दइगु धार्मिक विश्वास दु। मत्स्यनारायण देगलय् वइपिं भक्तजनपिन्त दर्शन यायेत अःपुकेत पार्किङ लिसें पुजाया हलंज्वलं मीत बिस्कं हे थाय्‌या व्यवस्था यानातःगु दुसा लाखय् नं थाय् थासय् प्याखं ल्हुइकातःगु दु। स्वनिगलय् गोपाल वंश दुबलय् अन पुखू ल्हुया वःगु, अले जुजु मानदेवया पालय् देगः दय्‌कूगु धकाः धाइ। आः थ्व मेला साउन 31 गते तक न्ह्याइसा मेला ज्वःसि 2गू लख भक्तजनपिं थ्यनीगु मेला व्यवस्थापन समितिं अनुमान याःगु दु। कानुबाबु आचार्य, उहाँलाई धन्यवाद यो भजन मण्डलको तर्फबाट।